नमस्कार, गुलिस्तान न्यूज़ डोगरी च थुआढ़ा स्वागत ऐ। ते ऑपरेशन डोगरी शब्दें गी लेइयै अ'ऊं थुआढ़े कन्नै हाजर ऐं। ओहो, शम्मी जी, तुस की लब्भै खड़ोते? आई जाओ सामनै। सभनें तो पैह्लें दविंदर जी, तुसें गी और साढ़े कन्नै जुड़ने आह्ले तमाम दर्शकें गी जै डुग्गर, जै डोगरी ते जै भारत। अज्ज बड़े दिनें बाद अस ऑपरेशन डोगरी शब्दें गी लेइयै थुआढ़े दविंदर जी, सामनै। तुसें आखेआ कि लब्भै खड़ोते दे ओ, केह् बोलेआ मतलब? लब्भै की खड़ोते, सामनै आई जाओ। अज्जै दा मिगी लगदा शब्द जेह्ड़ा ना, तुस बड़े चलाक ओ, बड़ी कमकीरी पाइयै तुसें शब्द चुनेआ ऐ कि अज्ज में डाक्टर शम्मी होरें गी बड़ा अजीब जेहा शब्द देना। पर मिगी ते पता ऐ इस शब्द गी केह् आखदे न। अगली गल्ल तुस शुरुआत करो, फिर असें प्रश्न करने आं। ऑपरेशन डोगरी शब्दें गी लेइयै में देवेंद्र सिंह ते मेरे सैहयोगी शमी दमीर। दरअसल ऑपरेशन डोगरी शब्दें च हर इक अस दिन इक नमां शब्द जेह्ड़ा डोगरी दा लैन्ने आं ते उसगी थुआढ़े सामनै आह्नने आं ते ओह्दे उप्पर जेह्ड़ा चर्चा बी करने आं। अज्ज जेह्ड़ा असें शब्द लैता ऐ लब्भै। तूं लब्भै होइयै की खड़ोई गेआ जां लब्भै होइयै केह् गल्लां सुना करना ऐ? ते शम्मी होर एह्दे कन्नै जेह्ड़े जुड़े दे न, ओह् विस्तार कन्नै थोह्ड़ी जानकारी देङन। दविंदर जी, सभनें तो पैह्लें जेह्ड़ा तुसें अज्ज शब्द चुनेआ, मिगी लगदा ऐ कि बेशक्क साढ़े डुग्गर वासी, साढ़े जेह्ड़े बी शब्द होंदे न, ओह्दे बड़े ध्यान कन्नै सुनदे न, पर अज्जा दा शब्द जेह्ड़ा हा ना, बड़ा इ'यां कठिन शब्द हा। जेकर में डायरैक्ट तुं'दे च आइयै खलोंदा ते खबरै मिगी बी नेईं समझ लगदी, पर तुसें मिगी जि'यां बलाया, आला दित्ता ना तुसें मिगी, ते भई लब्भे होइयै की खलोते दे ओ, ते में समझी गेआ। में आखेआ, अज्ज दविंदर हुंदा शब्द जेह्ड़ा ऐ, एह् लब्भे उप्पर गै ऐ। ते फ्ही अस गल्ल करने आं ते शुरुआत करने आं। लब्भे, जि'यां तुसें देई दित्ता परिचे कि मतलब कि वै लब्भे होइयै की खलोते दा ऐ? नेड़े आ हां, रेड़े आ हां, ठीक ऐ। एह् दिक्खो, अस बिच बिच शब्द केई होर बी गंढी दिंदे जेह्ड़े साढ़े दर्शकें तक पुज्जी जान। ते वै लब्भे होइयै केह् गल्लां करा दे हे तुस? वै ओह् उद्धर होइयै बक्खरे, एह्दे च बक्खरे बक्खरे, जि'यां अस गल्ल करने कि हर 10-12 किलोमीटर दे बाद साढ़ी जेह्ड़ी भाशा ऐ, साढ़े जेह्ड़े भाशा दे शब्द न, ओह् बदली जंदे न। ते जेह्ड़ा मीनिंग उं'दा बड़ा बक्खरा बक्खरा होई जंदा। जि'यां इक शब्द गी अस बक्खरे बक्खरे तरीके कन्नै खोह्लियै अपने दर्शकें कन्नै गल्ल करने आं, कि खोह्लियै दस्सने आं उ'नेंगी विस्तारपूर्वक कि जेह्ड़ा लब्भे दा शब्द जेह्ड़ा तुसें, वै लब्भे की खलोते दा, वै लोड़ुआ, केह् लब्भी, एह् गल्लां करा दे ओ तुस? बिल्कुल। बड़ा इ'यां साढ़ियां जेह्ड़े बजुर्ग ना, एह् शब्द, एह् हाले तक साढ़ी जेह्ड़ी ऐ संस्कृति ऐ, बजुर्गें दी जेह्ड़ी गल्लबात ऐ ना, ओह् असें हाले जेह्ड़ा किश जगह ना ग्रांऽ, उत्थै एह् साढ़ी, जिसी अस आखदे आं, ठाठरी डोगरी। टाकरी। टाकरी। नेईं, ओह् ही, ओह् इक होई ना ठाठरी, इ'यां जि'यां आखदे ना घैंट डोगरी, बड़ी इ'यां टिपिकल। एह् डोगरी जेह्ड़ी ऐ, रामनगर होई गेआ, चनैनी होई गेआ, उधमपुर दा किश इलाका होई गेआ, एह् जैदातर टिक्करी होई गेआ, गढ़ी होई गेआ, एह् साढ़े जेह्ड़े शब्द न, हाल्ले उत्थै मते यूज होंदे न, इस्तेमाल होंदे न बोलने जेह्ड़े च। बरतोआ करदे न। हां, कन्नै गै शम्मी जी, इक शब्द जेह्ड़ा लब्भै दे कन्नै गै ओह् जेह्ड़ा इक्कै ते दूए दे ओह् जेह्ड़े पर्यायवाची न, की जे लब्भै ते ओल्लै, ओल्लै होइयै, ओल्लै होइयै खड़ोई जायां। हां। अगर कुसै गी जि'यां केइयें भेजदे, जा दिक्खेआं भला ओह् खड़ोते दे उत्थै, हां। बा उसी लब्भेआ निं, हां। तूं ओल्लै होइयै खड़ोई जायां। हां, कोई कंध होई गेई, कोई बूह्टा होई गेआ, ओह्दे ओल्लै होइयै खड़ोई जायां। हां। ते इ'यां बी आखदे, तूं ओह्दे लब्भै होइयै खड़ोई जायां। दोऐ शब्द जेह्ड़े मिलदे जुलदे न। बिल्कुल, बिल्कुल। इक्कै जेह्ड़ा अर्थ होंदा, निकलदा बी इक्कै बी निकलदा, लेकिन बक्ख-बक्ख थाह्रें उप्पर जेल्लै ओह् बरतोंदे न, तां उं'दा अर्थ बी जेह्ड़ा बदली जंदा ऐ। जि'यां तुस, अस गल्ल मती हारी अपने दर्शकें गी करी चुके दे आं कि दिक्खो, जेह्ड़ा इक "कैं" शब्द ऐ ना, "कैं", वै कैं, हर गल्ल कन्नै "कैं" लगांदे न कठुए आह्ले लोक। तुस कुतै बी जाह्गे ना, उ'नें कोई बी गल्ल करनी ना, "वै कैं निं आया परसों तूं? वै कैं जाना तूं? अज्ज इत्थै गै रौह् हां।" ते इ'यां गै साढ़ा ओह् जेह्ड़ा एह् बैल्ट ऐ उधमपुर आह्ला, ते इत्थै "फ्ही", "वै फ्ही आए ओ तुस? एह् फ्ही जा दे ओ फिर? फ्ही कुतों आगे?" मतलब एह् शब्द जेह्ड़े दिक्खो, मतलब केह् ऐ कि इक दो शब्द जेह्ड़े, ते जि'यां अखनूर आह्ली बक्खी चली जाओ, ते उत्थै "वै तुसें, तूं कुतों जा दा? तूं कुतों आना? तूं केह् करा दा? तूं कुतों जाना? तूं कुतों आना?" एह् शब्द जेह्ड़े साढ़े मते हारे इस्तेमाल होंदे न। दिक्खो, इन्ना सारा साढ़ा पूरा डुग्गर दे प्रदेश बिच गै साढ़ियां जेह्ड़ियां भाशां न, दिक्खो किन्ना फर्क ऐ, बक्खरी बक्खरी। इस करियै आखदे कि अगर हिंदुस्तान च लौह्का इक होर हिंदुस्तान ऐ, जिसी गुलिस्तान आखने आं, ओह् ऐ साढ़ा जम्मू कश्मीर। बिल्कुल, बक्ख-बक्ख थाह्रें उप्पर जेह्ड़े बक्ख-बक्ख शब्द जेह्ड़े बरतोंदे न। ते ऑपरेशन डोगरी शब्दें च अज्ज इन्ना गै। मिगी ते मेरे सैहयोगी मिगी बी जै डुग्गर, जै डोगरी, जै भारत।